हो कि अखिया में तो नजारा न हो कि बिन तोहरा भैया हरे गुजारा न हो। ये भैया खाते भाई बड़ा तो सनी के अस्तित्व में मरते, भाई नहीं रहेगा तो कौन पूछेगा हसन गंवार लिखा के। अरे कि तोहरे में बसेला परनवा ए हो तू ही मोरे दुनिया जहानवा कौन रहा मिलेला सुकून बड़ी दिलवा के भीतरी बोलिया सुनले पर कि हमनी के यारी बचपन के हम यारी कि यारी छुट्टी अब मले यारी तबे छुट्टी जब सनिया धरती पे ना रहे भैया अभी मत प्या जाइए ना। अच्छा रो अपन पेज पे फॉलोअर बढ़ाओ तनिका। हर की जेकरा से करी अपना दिलवा के बतिया हो कि तू ही एगो बड़ा मोर संहतिया कि कबो नहीं आवे दिला भाई पी पतिया हो। दोस्ती का नहीं रहल तो हमरा पर विपत आ गई रहे, लेकिन हमारे भाई लोग इतना प्यार दे नहीं जाए कोई विपत हमरा के खुशी के माहौल में तब्दील हो गई। अरविंद भैया एकदम हो खबे करी भाई भाई अरे कि कबो नहीं आवे दिला सनी पी पतिया हो तू ही एगो बड़ा मोर संहतिया। ऐसा ऐसा भाई जे सनी के पीठ पे खड़ा बा तो दूर लगे जी महाराज। और ये जिम्मेदारी बनता है कि रुआ सबके मान सम्मान अपना गीत गौनाई से बचाओ हमने के फर्ज कर्तव्य धर्म बा। नितेश भैया होली में वो गाना चला था अरे कि देवर परही कि जे कर पिया परदेश बा। ये गाना कितना लोग सुन ले बा भैया होली में गाना बाजता न वही छपरम बाजता न, लेकिन आई एक हां तार रोल बिजनेस नाम नहीं हमार धर्म कर्म कैसे चले रोवे लोग माने कि हमने गड़ाइल बनी जा इनका खातिर बात कही हम कही दे हर एक छुअलत लगे जैसे पकल खारा पूजा अरे की फकला पे लागे जैसे मकई की भूजा मागो रे मागो सबके हुछुअलत कुछ नहीं बोललू काहे एक बेर छुईला तो कहलू बेहुदा। ये सब गीत होई लेकिन तनी मनी जोना उपलक्ष्य में हमने के आइल बनी जा भैया भाभी के बहु भोज बा शादी हो गई बा तेगो शुभकामना गीत गवाई न भैया जयमाला भइल होई गाओल जाओ शादी विवाह के तमाम रीति रिवाज भइल होई तो उस समय के बाद जब मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी फुलवारी में घूमत रहे नितेश भैया। अच्छा ओजे सिया मैया से नजर में नजर लड़ल तो दू को नजर लड़ के 4 हो गए। वाह उस समय के बाद बा ये धुन पर लोग गीत गावेला कि आजू कि मिथिला नगरिया हाल सखिया कि चारों दूल्हा में बड़ा का कमाल सखिया। हमनियो खाते के दिन आई की गीत गवाई। अच्छा हमारे भाई राजा सिंह जी आ गए हैं तो भाई के मंच के माध्यम से स्वागत बंदन अभिनंदन बा। लेकिन हमने के कहे के बा राजन भैया कि जवना अरे बकिया में सिया योरी राम मिलाले कि जवना अरे बकिया में सिया योरी राम मिलाले उहावा लागे
उहवा लागे लकिया मिलले उहवा लागे लकिया चार धाम मिलले उहवा लागे लकिया चार धाम मिलले उहवा लागे लकिया चार धाम मिलले नदिया तुम पातारन आगे मई हरदी हरदिया तुम पातारन आगे मई हरदी हरदिया तुम पातारन आगे मई हरदी हरदिया तुम पातारन आगे मई कौन भैया हरदी चढ़ावे आगे मई कौन भैया हरदी चढ़ावे देखिए हमने के भाई राजा सिंह जी के आगमन हो गया। एक बार भाई खाली जोरदार ताली बजा दीजिए आप सब। गिरिजा पूजन सिया कैली मंदिरिया गिरिजा सिया कोइली मंदिरिया राम लखन घूमे मोही फुलवरिया राम लखन घूमे ही फुलवरिया गिरिजा पूजन करे कैली मंदिरिया राम लखन घूमे मोही फुलवरिया कि आज भेगु से भगवती से भगवान मिलल आज तेरी से भगवती से भगवान मिलले आज भेगु से भगवती से भगवान मिलल भैया कि उहवा लागे लकिया जे चार धाम उहवा लागे लकिया चार धाम मिलले कि उहवा लागे लकिया जे चार धाम मिलल उहवा लागे लकिया चार धाम मिलले उहवा लागे लकिया चार धाम मिलल भैया और भाभी के बहुत बहुत बधाई शुभकामना बा। हम चाहब कि कहाँ बनी अनूप भैया